किसी भी किस्म की अमरीकी फौजी मुदाखलत का जवाब नाकाबिल तलाफी नुकसान से दिया जाएगा। ईरान के रहबर आला का ये बयान ईरान में स्टेट टीवी पर पढ़कर सुनाया गया। ये बयान एक ऐसे वक्त सामने आया है जब अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप ईरान के खिलाफ इसराइली हमलों में शामिल होने पर गौर कर रहे हैं, बल्कि अमरीकी काबीना का इस बारे में इजलास भी हुआ है। मगर बहुत से अमरीकी सियासतदानों का कहना है कि ये हमारी जंग नहीं। अमरीकी कांग्रेस और हाउस ऑफ रिप्रेजेंटेटिव्स के अरकान, जिनमें सदर ट्रंप की रिपब्लिकन पार्टी के लोग भी शामिल हैं, एक रेजोल्यूशन मुतारिफ करवाने की कोशिश कर रहे हैं जिसके तहत अगर अमरीका जंग में शामिल होगा तो उसका फैसला आइन के मुताबिक कांग्रेस करेगी। हालात लम्हा ब लम्हा बदल रहे हैं। यहाँ देखते हैं कि अब तक क्या हुआ है। 17 और 18 जून की दरमियानी शब इसराइल के मुताबिक उनके 50 से ज़्यादा लड़ाका तैयारों ने तेहरान के करीब सेंट्रीफ्यूज और मिसाइल बनाने वाले मराकज़ और पासदाराने इनकलाब से मुंसलिक एक यूनिवर्सिटी पर हमले किए थे। इसराइल में गुज़श्ता रात ईरान की तरफ से फायर किए गए मिसाइलों और ड्रोन के सबब मुल्क में मुतअद्दिद मरतबा खतरे के सायरन बजते हुए सुनाई दिए। ईरानी मीडिया के मुताबिक ईरान ने तल अवीव की तरफ फतेह-1 सुपरसोनिक मिसाइल फायर किए थे। सदर ट्रंप ईरान से मुकम्मल सरेंडर का मुतालबा कर चुके हैं, मगर साथ उन्होंने ये भी कहा था कि अमरीका फिलहाल रहबर आला आयतुल्लाह अली ख़ामेनी को हलाक नहीं करेगा। सवाल यह है कि अमरीका का इस जंग में शामिल होने का क्या मकसद हो सकता है। ईरान की न्यूक्लियर फैसिलिटीज़ की तबाही इसराइल के मकासद में शामिल है और इस सिलसिले में ईरान के पहाड़ी इलाके फोर्डो में इंतहाई अहम अंडरग्राउंड न्यूक्लियर फैसिलिटी का जिक्र बार बार आता है। आम मालूमात के मुताबिक इस वक्त दुनिया में सिर्फ अमेरिका के पास ऐसी टेक्नोलॉजी है जिसकी मदद से ज़ेर ज़मीन टारगेट को निशाना बनाया जा सकता है, लेकिन अक़वाम मुत्तहिदा के न्यूक्लियर इंस्पेक्टर डेविड ऑलब्राइट के मुताबिक फोर्डो की फैसिलिटी 80 मीटर गहराई में है और अमेरिकी बमबार सिर्फ 60 मीटर गहराई तक हमला कर सकते हैं। जहां दुनिया भर में इस पर बात हो रही है, वहीं पाकिस्तान में सोशल मीडिया पर फील्ड मार्शल आसिम मुनीर की अमेरिकी सदर से मुलाकात को भी जंग के तनाजुर में देखा जा रहा है। अब तक पाकिस्तानी फौज की जानिब से अमरीकी सदर के साथ इस मुलाकात के हवाले से कोई मालूमात फराहम नहीं की गई और ना ही ये बताया गया कि इस मुलाकात का एजेंडा क्या होगा। लेकिन याद रहे कि पाकिस्तानी आर्मी चीफ 14 जून से अमरीका के दौरे पर हैं और अमरीकी सदर से उनकी मुलाकात पहले से ही तय थी। जब से इसराइल और ईरान का जब कन्फ्लिक्ट स्टार्ट हुआ उसके बाद स्पेशली तेहरान सिटी के जो स्टूडेंट्स थे उनके लिए वहाँ पर रहना मुमकिन नहीं था, क्योंकि बहुत ही शदीद वहाँ पे जंग शुरू हो गई थी। इसके अलावा फिर हर तरफ से मिसाइल्स आ रहे थे, तो उस वजह से बच्चे बहुत डर रहे थे क्योंकि सिचुएशन समझ नहीं आ रही थी क्या होगा, कैसे होगा, ये ड्रोन इंटरसेप्ट होंगे, गिरेंगे क्या, मतलब किस तरह ईरान कंट्रोल करेगा। सिर्फ दुआ के अलावा हमारे पास कुछ भी नहीं था, कोई वसीला ऐसा नहीं था। काफ़ी स्टूडेंट पैनिक में थे, गर्ल्स वगैरह। इवन इसराइल के साथ जंग के बायस ईरान में जो सूरत-ए-हाल पैदा हुई है, उसकी वजह से वहाँ जो पाकिस्तानी शहरी थे उनके बड़े पैमाने पर इनखला का सिलसिला जारी है। इनमें तालिब इल्म शामिल हैं, इनमें ज़ायरीन शामिल हैं और इनमें जो कारोबारी शख्सियात थे वो भी शामिल हैं। ताहम इस वक्त जो लोग बड़ी तादाद में पाकिस्तान पहुँचे हैं उनमें ज़ायरीन और तालिब इल्म शामिल हैं। ईरान में पाकिस्तानी तालिब इल्मों की एक बहुत बड़ी तादाद है। ताहम सरकारी हुकाम का कहना है कि अब तक 460 से ज़ायद जो तालिब इल्म हैं वो तेहरान और ईरान के दीगर शहरों से पाकिस्तान पहुँचे हैं और ये लोग ज़ायदान के रास्ते बलूचिस्तान का जो सरहदी ज़िला है चागी उसके सरहदी शहर तफ्तान पहुँच रहे हैं और दूसरी जानिब चाबार के रास्ते ग्वादर पहुँच रहे हैं। गुज़िश्ता शब बलूचिस्तान के दारुल हुकूमत कोयटा में ईरान से 200 से ज़ायद तालिब इल्म पहुँचे थे और इनमें बड़ी तादाद उनकी थी जो कि तेहरान में ज़ेर तालीम थे। वहाँ जो हमले हुए और इन हमलों के बायस वहाँ का जो माहौल था उनके हवाले से हमारी उनके साथ बात हुई। बिल्कुल खौफजदा थे। हमने अगर पाकिस्तान एम्बेसी से कांटेक्ट ना किया होता, हमारी कोई हेल्प ना होती, तो इन केस काफ़ी सारे स्टूडेंट जी हालत थी ना वो बहुत ही पैनिक थी। तो हम बहुत खौफजदा थे। बस अल्लाह की एक आस थी, अल्लाह की उम्मीद पे हम सब लोग बैठे रहे। सब हंड्रेड्स ऑफ मिसाइल्स जो हैं वो आ रहे हैं, इंटरसेप्ट हो रहे हैं, लग रहे हैं और मतलब एक अजीब सी क्योस था वहाँ पर। गर्ल्स डॉर्मेट्री है कोही नॉर्दर्न शुमाल साइड पे, वहाँ पे थे और हमारे वहाँ पे बिल्कुल आसमान में हर चीज़ आपको सुनाई देती है साफ साफ। लेकिन ईरान डिफेंस कर रहा था,
لیکن جب ڈیفینس بھی کرتے ہیں یا پھر میزائل وغیرہ آتے ہیں، ڈرونز آتے ہیں، ان کی آواز بہت زیادہ آتی ہے، تو اس وجہ سے بچے بہت ڈر رہے تھے کیونکہ سچویشن سمجھ نہیں آ رہی تھی کیا ہوگا، کیسے ہوگا، یہ ڈرونز انٹرسیپٹ ہوں گے، گریں گے، کیا مطلب کس طرح ایران کنٹرول کرے گا۔ ان طلباء نے بتایا کہ تہران اور دوسرے شہروں میں جہاں بہت زیادہ حملے ہو رہے ہیں وہاں ان کے لیے ٹھہرنا تو بالکل ناممکن تھی۔ فوراً ہی جیسے ہی ڈرون اوپر یعنی کہ ان کا ڈیفینس سسٹم ڈسٹرائڈ ہوا، ہم ادھر اپنی آنکھوں سے دیکھے ڈسٹرائڈ ہوتے ہوئے، اس وقت ہم بالکل گھبرا گئے تھے کہ ایسا لگا کہ ابھی ہم اس دنیا سے گئے ہیں۔ نیند تو جمعرات سے ہم لوگ سوئے نہیں ہیں، کوئی ایک گھنٹہ کوئی بچہ جاگ رہا ہے تو باقی سو رہے ہیں، ایسے سوئے ہوں گے۔ کھانا بھی ہلکا پھلکا ایسے کھایا کہ بس اتنا رہے کہ بندہ دماغ صحیح رہے۔ ان طالب علموں کی بڑی تعداد وہ تھی جو کہ ایران میں میڈیکل کی تعلیم حاصل کر رہے ہیں۔ ان سمیت جو باقی طالب علم تھے وہ اپنے مستقبل کے حوالے سے بہت زیادہ پریشان دکھائی دے رہے تھے۔ آیت اللہ علی خامنہئی 1989 میں ایران کے رہبر اعلیٰ یعنی سپریم لیڈر مقرر ہوئے تھے۔ ان کا تقرر ملک میں اسلامی انقلاب کے بانی اور پہلے رہبر اعلیٰ آیت اللہ روح اللہ خمینی کے انتقال کے بعد کیا گیا تھا۔ ریاست کا سربراہ اور فوج کا کمانڈر ان چیف ہونے کے ناطے رہبر اعلیٰ ملک کا سب سے طاقتور شخص ہوتا ہے۔ گویا امور مملکت میں رہبر اعلیٰ کی بات حرف آخر ہے۔ اگرچہ ابتدائی طور پر بعض حلقوں میں علی خامنہئی کو خمینی کا جانشین ہونے کا اہل نہیں سمجھا گیا تھا، مگر گزشتہ تقریباً 4 دہائیوں میں انہوں نے مقتدرہ، عدلیہ اور فوج سمیت مختلف شعبوں پر اپنی گرفت مضبوط کر لی۔ خامنہئی مذہبی تعلیم کے ساتھ سیاسی سرگرمیوں میں بھی فعال رہے۔ اپنے خطبوں میں انہوں نے کھل کر شاہ ایران رضا شاہ پہلوی کو تنقید کا نشانہ بنایا، جس کی پاداش میں خفیہ پولیس نے انہیں 6 مرتبہ گرفتار کیا اور تشدد کا نشانہ بنایا۔ کبھی جلاوطنی تو کبھی روپوشی اختیار کرنا پڑی۔ تا وقت کہ 1979 میں آیت اللہ روح اللہ خمینی کی سرکردگی میں شاہ ایران کے خلاف ملک گیر احتجاج انقلاب ایران پر منتج ہوا اور شاہ کو راہ فرار اختیار کرنا پڑی۔ انقلاب کے 1 سال بعد خمینی نے خامنہئی کو دارالحکومت تہران میں جمعے کی نماز کا امام مقرر کیا۔ 1981 کے انتخابات میں وہ صدارتی امیدوار بنے۔ اسی مہم کے دوران ایک حملے میں ان کا دایاں بازو ناکارہ ہو گیا۔ اسی سال وہ بھاری عوامی مینڈیٹ سے ایران کے صدر منتخب ہوئے۔ انہوں نے حلف اٹھانے کے بعد اپنی پہلی تقریر میں خمینی کے مشن کا دفاع کرنے اور اسے آگے بڑھانے کا عہد کیا۔ خامنہئی نے ایران میں نیوکلیئر ٹیکنالوجی کو فروغ دیا۔ وہ پرامن ایٹمی پروگرام کے حصول کو ایرانی عوام کا حق قرار دیتے ہیں۔ میں پھر سے کہتا ہوں کہ ایران جوہری ہتھیار بنانے کی صلاحیت نہیں حاصل کر رہا، مگر پرامن جوہری توانائی کے حصول کے لیے اپنے لوگوں کے حق اور ان کی ضروریات کو بھی نظر انداز نہیں کرے گا۔ مغرب تہران کے جوہری پروگرام کو شک کی نگاہ سے دیکھتا ہے، جبکہ اسرائیل اسے اپنی بقا کے لیے خطرہ قرار دیتا ہے۔ چند سال پہلے خامنہئی نے پیغمبر اسلام کی تمام بیویوں اور سنیوں کے لیے مقدس تمام ہستیوں کے بارے میں بدگوئی کرنے کو ممنوع قرار دیا اور ایسی باتوں کے خلاف اسلام ہونے کا فتویٰ جاری کیا۔ 86 سال کے آیت اللہ خامنہئی 1939 میں ایران کے دوسرے بڑے شہر مشہد کے ایک مذہبی گھرانے میں پیدا ہوئے تھے۔ اب وہ مرکزی تہران کے ایک احاطے میں بنے گھر میں اپنی بیوی منصورہ خجستہ باقرزادہ کے ساتھ سادگی سے رہتے ہیں۔ ان کے 4 بیٹے اور 2 بیٹیاں ہیں۔ ان کا خاندان شاذ و نادر ہی عوام یا میڈیا کے سامنے آتا ہے۔ کہا جاتا ہے کہ باغبانی اور شاعری ان کے پسندیدہ مشاغل ہیں۔ یہ بھی مشہور ہے کہ علی خامنہئی جوانی میں سگریٹ بھی پیتے تھے، جو ایران میں کسی مذہبی رہنما کے لیے ایک غیر معمولی بات ہے۔